وهو الشهر الذي فرضت صيامه علي وهو شهر رمضان الذي أنزلت فيه القرآن. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाहि वस्सलातु अला अहलिहा अम्मा बाद अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आलि मुहम्मद। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। सवाल कयो थो वञे जेके मरीज़ आहिनि उन्हनि जे रोज़े रखण जो छा हुकुम आहे। जवाबु, अहिड़ो मरीज़ जेको अगरि रोज़ो रखे थो इन जो मर्ज़ वधी वेंदो या उहो मरीज़ मसलन जंहिंजी टंग वग़ैरह भॼी पई आहे या चेल्ह जी हॾी भॼी पई आहे, अगरि उहो रोज़ो रखंदो त हिन जे सूर में एतिरे क़दुरु इज़ाफ़ो थी वेंदो जो इहो सूर बर्दाश्त करणु हिन जे लाइ मुमकिन नाहे। हिन मरीज़ जे लाइ इहो हुकुम आहे त हीउ रोज़ो न रखे। अलबत्ता माह रमज़ान मुबारक खां बाद हिन रोज़े जी क़ज़ा करणु हिन जे लाइ वाजिबु आहे। लेकिन उहो मरीज़ जेको पूरो साल बीमार रहियो आहे, मसलन हिन माह रमज़ान मुबारक में बीमार थियो ऐं मथे माह रमज़ान मुबारक ताईं हिन जी बीमारी मुसलसल हले थी, त हिन मरीज़ जे मथां क़ज़ा वाजिबु नाहे। अलबत्ता हिन मरीज़ जे लाइ इहो ज़रूरी आहे त जेतिरा रोज़ा हिन नाहिनि रखिया, हर रोज़े जे एवज़ 750 ग्राम यानी तक़रीबन 3 पा अटो हुजे, चांवर हुजनि या उन्हनि जी क़ीमत कंहिं फ़क़ीर खे ॾिनी वञे। उनखां बाद इहो सवाल कयो थो वञे उहे ख़वातीन जेके नंढड़े ॿार खे खीरु पीआरनि थियूं उन्हनि जे रोज़े जो छा हुकुम आहे। इन जो जवाबु, चाहे उहा ख़ातून उन ॿार जी माउ हुजे या उन ॿार जी दाया हुजे, अगरि उहा खीरु पीआरे थी ऐं खीरु पीआरण खां बाद हिन जे लाइ रोज़ो रखणु मुमकिन नाहे, यानी अगरि हीअ रोज़ो रखंदी त हिन जो खीरु ख़ुश्क थी वेंदो, त हिन जे लाइ ज़रूरी आहे त उहो रोज़ो न रखे ऐं माह रमज़ान मुबारक खां बाद हिन रोज़े जी क़ज़ा करे। लेकिन अगरि ॿियो तरीक़ो इहो थी सघे थो, अगरि हुन ॿार खे डॿे जो खीरु पीआरणु मुमकिन हुजे ऐं पंहिंजो खीरु बि कंहिं महिल पीआरे ऐं रोज़ो रखी सघे थी, त हिन सूरत में पोइ ज़रूरी थी वेंदो त उहा ख़ातून रोज़ो रखे ऐं ॿार खे डॿे जो खीरु कंहिं महिल इस्तेमालु कराए ऐं कंहिं महिल पंहिंजो खीरु उनखे ॾेई करे अगरि अहिड़े तरीक़े सां रोज़े खे पूरो करे सघे थी त पोइ ज़रूरी आहे त इहो तरीक़ो इस्तेमालु करे। लेकिन अक्सर जीअं डॉक्टर चवनि था त मुसलसल अगरि ॿार खे डॿे जो खीरु ॾिनो वेंदो त उन जी तबियत ख़राबु थी वेंदी, त पोइ इहा सूरत हाल बाक़ी रहंदी त उहा ख़ातून अगरि रोज़ो रखे थी ऐं रोज़े रखण सां हुनखे ऐं या हुन जे ॿार खे नुक़सानु थिए थो, ज़ररु थिए थो, त पोइ हिन जे लाइ ज़रूरी आहे त हू रोज़ो न रखे, ॿार जी ऐं पंहिंजी सिहत जो ख़्यालु रखे। लेकिन माह रमज़ान मुबारक खां बाद हिन रोज़े जी क़ज़ा वाजिबु आहे। अलबत्ता हिन सूरत में हिन ख़ातून जे लाइ कफ़ारो नाहे। वस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू।